परिवर्तन होता है उसे विसर्ग संधि कहते हैं। स्वरों और व्यंजनों के साथ जो विसर्ग का मेल होता है संधि कार्य जो होता है, मैंने हर बार कहता रहता हूं, जो संधि कार्य मतलब है पूर्वपद और उत्तरपद के बीच होने वाले जो परिवर्तन, जो परिवर्तन। तो इस संधि में बच्चों मैंने पहले से ही आपको बताते आ रहा हूं, अधिनय योजना प्रतिदिन हो रही है ना, क्षण है कि यादें संधि आपको आता पूर्वपद मतलब उत्तरपद का ऋण में आगमन तो पर स्वर संधि अंतर है पूर्व पद का कोने में अक्षर स्वर ने आगे रखा उत्तर पद लो स्वर वे बरत उत्तर पद बदलने अक्षर सो ಎರಡು ಕಡೆ ಸ್ವರ ಇರೋದನ್ನ ಸ್ವರ ಸಂಧಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ಆದ್ರೆ ವ್ಯಂಜನದ ಭಾಗ ಪೂರ್ವ ಪದದ ಕೊನೆಯ ಸ್ವರ ವ್ಯಂಜನ ಮೇ ಆಗಿರುತ್ತೆ ಉತ್ತರ ಪದದ ಮತ್ತು ವ್ಯಂಜನ ಆಗಬಹುದು ಅಥವಾ ಸ್ವರ ಆಗಬಹುದು ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ಹಾಗೆ ವಿಸರ್ಗ ಸಂಧಿಯಲ್ಲಿ ಪೂರ್ವ ಪದದ ಕೊನೆಯ ಅಕ್ಷರ ವಿಸರ್ಗವಾಗಿರುತ್ತೆ ನೆನಪಿಟ್ಟುಕೊಳ್ಳಿ ವಿಸರ್ಗ ಸಂಧಿಯಲ್ಲಿ ಪೂರ್ವ ಪದದ ಕೊನೆಯ ಅಕ್ಷರ ವಿಸರ್ಗವಾಗಿರುತ್ತೆ ಉತ್ತರ ಪದದಲ್ಲಿ ಅದು ಸ್ವರ ಆಗಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ವ್ಯಂಜನ ಆಗಿರ್ಬೋದು ಯಾವಾದ್ರೂ ಬರ್ಬೋದು ಆ ಪೂರ್ವ ಪದ ಮತ್ತು ಉತ್ತರ ಪದದಲ್ಲಿ ಬರುವಂತಹ ಅಕ್ಷರಗಳ ಮಿಲನದಿಂದ ಮೇಲ್ಸೆ विसर्ग संधि के उदाहरण।